तैयारी करनी? बढ़िया से एक ठो सोचे हूँ कुछ कर्जा के ऊपर। वाकई में जब आदमी का कर्जा लेके बाद जो करथे ना, वो बिल्कुल आप मन वाकिफ हो, वो चीज़ ला दिखाए के कोशिश करे मैं। जी, जी। अउ अक्सर दोस्त यार मन ज़्यादा होथे। परिस्थिति इतना ज़्यादा खराब रहिस हे। जी। वो वक्त, जेन वक्त मैं स्टार्ट करे हूँ, वो वक्त बहुत ज़्यादा गरीबी रहिस हे। अब मोर घर ला देख के समझ सकत हो, पुराना घर हरे हे। जी। जेन परिस्थिति से मैं गुजरे हूँ, भगवान हो, इसना परिस्थिति में कोई ला मत लाए। बहुत ज़्यादा गिरे हुए परिस्थिति रहिस हे, बाबूजी एक्सपायर होइस हे, शादी होइस हे, फिर कर्ज वगैरह हो गए। हमेशा मैं हा आप मन ला हंसाए के, गुदगुदाए के कोशिश करते रहूँ। आप जितना अच्छा हो सके आप मन ला कंटेंट दे के कोशिश करहूँ। और साथ ही साथ भैया के तको, आप मन जैसे मोला आशीर्वाद देवत हव, बिल्कुल भैया ल तको सपोर्ट करव, वीडियो सब जगह शेयर करव। वाकई में वीडियो लाइक नहीं करव आप मन, तो वीडियो ल पहली लाइक कर दे करव। लाइक करे से हमर मन के थोड़ा से अउ उत्साह बढ़थे कि हाँ, इतना पसंद करे हे। बिल्कुल। तो बिल्कुल आप मन लाइक करे करव और नवा देखइया मन चैनल सब्सक्राइब करव, काबर कि सब्सक्राइब करे बर भुला जाथव आप मन ह, लाइक करव और एला जल्दी जल्दी शेयर घलो करव। तो यही छोटे से घर बनाए हवं अलवा जलवा, किडनी उडनी बेच के दूसर के। हम सबके मास्टर, आप सबके मास्टर और देखइया मन के सबके मास्टर, आर मास्टर। और ओरिजिनल नाम में भैया के कुछ अउ नाम है, मैं भूलत हूँ, पर अभी वो नाम ला भी अपन बताबो कि ओरिजिनल नाम का है। बहुत कम ही आदमी मन जानथे कि ओरिजिनल नाम आखिर का है। बाकी आर मास्टर के नाम से फेमस है और आप मन ला अतका एंटरटेनमेंट करथे, अतका एंटरटेनमेंट करथे कि मनोरंजन जबरदस्त तरीका से परोसथे भैया। तो आज हमन ला सौभाग्य प्राप्त होए हे कि हमन हा आर मास्टर भैया के घर काली के पहुँचे हन वैसे, और रात भर रहे हन, और जो व्यवस्था पानी भैया करे हे और रात भर रहे हन, वो बहुत अच्छा लगिस मोला। तो हमन ह अब इंटरव्यू के शुरुआत करथन और बाकी डिटेल फिर धीरे-धीरे जानथन। सबले पहली स्वागत करथन आर मास्टर भैया के। भैया, हमार चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। अरे धन्यवाद भैया, अहो भाग के आप मन हम गरीब के घर में आए हो। नहीं, गरीब नहीं भैया, सब एक बराबर है और बाकी मानने वाले मन के तो ऊंच नीच अलग रहिथे। सबसे पहली आप ला मैं कहना चाहूँ कि आप मन जोन बूता करत हो एंटरटेनमेंट के, वो कब से शुरुआत करे हो, ओखर बर बताते हो आप मन कब ले जब चालू करे हो, कैसे टाइप के आप मन यूट्यूब की दुनिया में हो? वैसे वीडियो बहुत सारा बने हैं, हाँ, हाँ। पर ये वीडियो चलते जाही ना तो फिर बहुत कुछ अच्छा अच्छा बात निकल के आही। आप मन लगातार कंटिन्यू ये वीडियो में बने रहू। हाँ, बिल्कुल। मैं हाँ 18 के आसपास, 2018 में वीडियो वगैरह डालत रहे हूँ। एक धुमाल पहली का बेंजो कैसियो बजात रहे हूँ, तो वो वाला वीडियो डालत रहे हूँ, कॉपीराइट मिलिस। फिर ओकर बाद मैं थोड़ा सा ओकर जानकारी करे हूँ कि काबर मिलत है, ये हरे का चीज। तब फिर जानकारी मिलिस। हाँ। मिले के बाद पता चलिस कि ओरिजिनल कंटेंट दे लगथे, बढ़िया से साफ सुथरा, तो ओकर नियम का का है, सारा चीज पता सब जानकारी होइस हे। ओकर बाद फिर कॉमेडी वीडियो बनाए के स्टार्ट कर दे मैं 19 के आसपास में। अच्छा, तो एक अपन दर्शक मन ला सुनाहूँ कि कोई फेवरेट डायलॉग कॉमेडी एक आध ठो सुना दो, ताकि वो मन ह कंटिन्यू बने रहे। अच्छा, सबसे पहली एक सबसे ज़्यादा वायरल एक ठो डायलॉग रहिस हे, हाँ। रख ना पगला रख ना, तो तोर, है ना, हाँ। तोर सच्चा प्यार बर तो मैं तोर पूरा जायदाद ला रख लूँ पगली। हाँ। तो ये वाला वीडियो जो रहिस हे बहुत ज़्यादा वायरल होइस हे शॉर्ट में। हाँ, हाँ। छोटे छोटे कट छत्तीसगढ़ के बड़े बड़े कलाकार मन तक, हाँ, लिपसिंग करे लिपसिंग कर रहिस हे, तो बहुत अच्छा लगिस हे कि मोर जो बनाए एक वीडियो अतका बेकार आवाज में सब लिपसिंग करत हे। हाँ। अच्छा, अब एक्टिंग के बात करी तो आप मन हा जोन एक्टिंग करथव, जिन दरुहा के जो कैरेक्टर है, बहुत बखूबी से निभाथव और वो ला लोगन खूब पसंद करथे। ओमा एक गीत भी आ रहिस हे नींबू चाट ले, ओमा भी वो कैरेक्टर ला आप मन प्ले करे रहे हो, तो वो भी एकदम बुरी तरीका से वायरल रहिस हे। हाँ। का कुछ, कैसे लगिस हे वो समय जब आपके गीत भी एकदम से वायरल होइस हवय? सबसे पहली चीज, मैं तो सोचे नहीं रहे हूँ कि इतना ज़्यादा प्यार मिलही पब्लिक के, आप मन के। हाँ। अउ एक इत्तेफाक रहिस हे, गाना ला मैं ह करे के भी प्लानिंग नहीं रहिस हे, हाँ। नहीं बतौर रहिस हे, बाकी करे हूँ मैं ह, चल कर देथन करके, इमरजेंसी में कहीं काम से जात रहे हूँ। भैया कैरेक्टर के हिसाब से हाँ, भी रहिस हे तो मिलिस तो। हाँ। तो मैं कहे हूँ, चल एक बार करके देख लेता हूँ का होथे, एक बार आजमाया जाए। तो बढ़िया, बहुत ज़्यादा वायरल होइस हे, बहुत ही बढ़िया रिस्पॉन्स मिलिस ओमा। अउ सबसे ज़्यादा प्यार कहे जाए तो गाना मिलिस हे। जे गाना के जरिए से मोर यूट्यूब के जो पब्लिक है, जो वो गाना सुनने वाला है, हाँ, वो मन ह चैनल में आके चैनल में ही से, अउ थोड़ा से इंक्रीज बढ़ गए वहाँ से, तो बहुत अच्छा लगिस हे। जी। अच्छा, अपन बात करी तो संघर्ष के, हर आदमी के पीछे जो थोड़ा बहुत अगर सक्सेस होथे या बहुत ज़्यादा सक्सेस होथे धीरे-धीरे करके, तो ओकर कहीं ना कहीं एक ऐसे पहलू रहिथे, कहानी रहिथे, जेन स्थिति परिस्थिति से गुजरथे, वो हमन थोड़ा सा जानना चाहबो। काबर कि सब जब कोई आदमी फेमस हो जाथे, तेकर बाद अच्छा-अच्छा चीज़ ला देखना चाहथे, पसंद करना चाहथे कि ओकर साथ मैं ये करते हूँ, वो करते हूँ, या फिर ऐसे-ऐसे करत हे, वो ऐसे कैसे पहुँच गए। तो वो कहीं ना कहीं ओकर पीछे कहानी रहिथे, हम वो कहानी ला जानना चाहबो। आज आप मन थोड़ा सा बताते हमन ला। मोर कहानी बड़ा लंबा हवय, कहत-कहत पूरा नींद पर जाही। बहुत हमन सोए बर तैयार हन दर्शक, आप मन सोए बर तैयार हो? ठीक है, सुने बर तैयार हन। बहुत लंबा कहानी हवय। जी। सबसे पहली चीज़ तो मोर परिस्थिति इतना ज़्यादा खराब रहिस हे। जी। वो वक्त, जेन वक्त मैं स्टार्ट करे हूँ, वो वक्त बहुत ज़्यादा गरीबी रहिस हे। अब मोर घर ला देख के समझ सकत हो, पुराना घर हरे हे। जी। जेन परिस्थिति से मैं गुजरे हूँ, भगवान हो, इसना परिस्थिति में कोई ला मत लाए। बहुत ज़्यादा गिरे हुए परिस्थिति रहिस हे। बाबूजी एक्सपायर होइस हे, शादी होइस हे, फिर कर्ज वगैरह हो गए। अचानक से यूट्यूब में, मैं रियली बताता हूँ, यूट्यूब में जब पता चलिस मोला कि यहाँ से कुछ इनकम हो जाथे करके, तो मैं क्यों ना बोला, हाँ, आजमा के देख लीजिए। हाँ। बाकी मैं यहाँ यूट्यूब में भी काम करत रहे हूँ, जो लोकल काम मिलत रहिस हे, खेती किसानी, हाँ। मिस्त्री काम, हाँ। बेंजो धुमाल में जाना, मतलब एक जौन प्रकार के काम मिल जाए, जेकर से पेट रोटी सीजन, हाँ, सीजनली जो काम मिले वो करत रहे हूँ, साथ-साथ यहू काम ला करत रहे हूँ। तो बहुत लंबा संघर्ष हवय, बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, देखो, आर मास्टर भैया हा मास्टर तो हे, मास्टर मन हा ज्ञान देथे किथे, लेकिन नाम से आर मास्टर हे, अभी आप मन ला एंटरटेन करत हे, लेकिन ओकर पहली जो कहानी जैसे बतावत हे कि हर सीजन में जो काम मिल जात रहिस हे, वो काम ला करते हुए आज ये मुकाम पे पहुँचे हे कि आप मन ओला मया दुलार आशीर्वाद देथव और देखथव। अच्छा भैया, हमन अभी आप मन घर बनाए हो, ओखर बारे में जानना चाहबो। कहाँ बनाए हो? कई झन के कहना है कि आप मन रायपुर में बनाए हो या अउ कहीं बनाए हो, ऐसे टाइप के कुछ कुछ है। हाँ, हाँ। तो ओखर बारे में। तो संगवारी हो, मैं बनाए हूँ घर जस्ट ये थोड़ा सा आगे में, गाँवे में बनाए हूँ, काबर कि जन्मभूमि हरे, जन्मभूमि में नहीं छोड़ सकूँ। तो यहीं छोटे से घर बनाए हूँ, अलवा जलवा, किडनी उडनी बेच के दूसर के। दूसर के। क्या बात है। तो कॉमेडी झलकते रहिथे हर समय बात में। तो बस, बनाए हूँ, बाकी आप मन वीडियो में देख लो। अउ वो सब आपे मन के आशीर्वाद हरे, सबसे मेन चीज। काबर कि मैं गांव में रहने वाला, 100-150 रुपये कमाने वाला, ओतका, मतलब, एक कहे जाए तो हमन ये घर ला देखबो, वो घर ला दोनों तुलना करबो, तो बहुत बड़े चीज हरे, ओतका बड़ स्थिति में पहुंचना, तो सब आपे मन के आशीर्वाद हरे। अउ आप मन के आशीर्वाद रही तो एक दिन हेलीकॉप्टर तको लेबो। क्या बात, बस मेला भराना चाहिए। कमेंट्स करके बताओ संगवारी, कतका जल्दी भैया ला हेलीकॉप्टर में देवत हो आप मन। अच्छा, भैया के जो वीडियो रहिथे, वीडियो ला कैसे बनाथे, का कुछ करथे, ओमा का का वैरायटी रहिथे और दर्शक ला ध्यान में रखते हुए कैसना वीडियो बनाथे, तैयार करथे, ओखर बारे में जानथन हमन। सबसे पहली चीज, सबसे ज़्यादा पब्लिक के मांग रहिथे दरभा वाला, लेकिन कुछ ऐसे व्यक्ति हवय जेन ह दरभा वाला पसंद नहीं करे। हाँ। अउ अभी के दौर में सबसे ज़्यादा पसंद करथे फैमिली कॉमेडी, जिनमें मोर वाइफ, हाँ, मोर माँ, मैं, हमन तीनों मिलके जो आप मन ला हंसाए के कोशिश करथन, ओमा सबसे ज़्यादा आप मन के आशीर्वाद मिलथे। तो कोशिश करथन सबसे ज़्यादा फैमिली कॉमेडी देके, बाकी बीच-बीच में आथे दरभा वाला। दरभा वाला। ठीक। हाँ। अच्छा, माता जी ह बहुत पहली तो इन्वॉल्व नहीं रहिस, ओखर बाद फिर आइस हवय, तो वोला एक्टिंग करे के दौरान में कुछ ऐसे कुछ घटना होथे, जैसे कॉमेडी घटना, ओखर बारे में आप मन कुछ बताना चाहू? कॉमेडी घटना झन पूछ भैया, एक डंडा मार के बे सही में लगा देथे। तो रियल में टेस्टिंग पहली हो जाथे। पहली टेस्टिंग हो जाथे, ओकर बाद नहीं, नहीं, मजा नहीं है, फिर एक डंडा मार देथे, तो ऐसे होथे। अउ स्लेपिंग वाला जो गाल मारे वाला रहिथे, हाँ, अब वो रियल में रहिथे कि एकदम ओरिजिनल रहिथे हो। तो होथे, थोड़ा से, मतलब, हमन ह काहे जानत हन कि अतका अपन, मतलब, फेस से घुमाबो हाथ ला तो लगे नहीं फेस ला। अब वो उतना कब नहीं कर पावे, सीधा रटाक ले लगा के किथे, हाँ, ये ठीक है भाई। अच्छा, अब बात करिए आपके मिसेस के, भाभी जी के, तो वो फिर कैसे इन्वॉल्व होइस हे, कब से चालू होइस हे आप मन के दोनों के वीडियो बनाए बर ओकर? वो जब आइस हे तो फिर मैं सोचे हूँ कि दूसर लड़की के साथ बनाहूँ, ओकर से अच्छा घरे में बनाहूँ, मतलब खुद के फैमिली के साथ बनाहूँ, तो ज़्यादा प्रॉब्लम नहीं होए। हाँ। कहीं बाहर जाए के जरूरत नहीं पड़े। प्लस फैमिली कॉमेडी, सोचे हूँ कि पब्लिक ला पसंद आही करके, वो आप मन ला बहुत पसंद आइस हे। तो ओकर वजह से मैं खुद, मतलब, थोड़ा से वो बोले हूँ कि आप मन, हमन दोनों मिल के काम करथन। साथ में वीडियो बनाथन, वो थोड़ा से उकसाए हूँ कि ऐसे में दो पैसा कमाई भी हो जावत हे, एंटरटेनमेंट हो जावत हे, पब्लिक मन के प्यार मिल जावत हे, और प्लस हमन ला बाहर जाके कुछ काम करे के जरूरत नहीं पड़े, अउ का चाहिए। तो ऐसे टाइप से थोड़ा से ओला प्रोत्साहित करे हूँ, बिल्कुल साथ दिस हे, मोर पूरा परिवार साथ देथे, मोर माँ तो शुरू से साथ देथे। हाँ। मोला यहाँ तक बोले हे मोर माँ ह कि काम बूता ला छोड़ दे, चल इही में परमानेंट ध्यान दे, अच्छा एक चीज में ध्यान देबे तो ज़्यादा सक्सेस होबे करके। बिल्कुल, बिल्कुल। तो बहुत ज़्यादा सपोर्ट मिले मोर माँ के। माँ और परिवार, टोटल परिवार के जो सपोर्ट हे आर मास्टर भैया के साथ में हे और गांव वाले मन भी घलो सपोर्ट करथे। बहुत। मास्टर भैया, अभी जैसे कि सोशल मीडिया में बहुत सारा, मतलब, यूट्यूबर मन आत हे, जेन मन नवा नवा अच्छा अच्छा वीडियो बनावत हवय, हाँ। कुछ अलग अलग ढंग के क्रिएट कर जाथे, उनकर मन बर का कहना चाहत हो? दर्शक मन के का कुछ रिस्पॉन्स रहिथे, कैसे टाइप के मन लेथे, का कहना चाहत हो जो नया अउ आने वाला तेखर बर? अच्छा, नया आवत हे ते मन, मैं तो कहिथंव, कंटिन्यू मेहनत करे, अउ मेहनत ऐसे करे कि पब्लिक ला पसंद आए। पसंद तो गाली गलौज वाला भी आथे, काबर कि मजा लेथे, लेकिन मोर हिसाब से गाली गलौज वाला जो गलत शब्द के प्रयोग करथे, जी। ओकर बिल्कुल नहीं करना चाहिए, काबर कि हम फैमिली के बीच में देखथन। बिल्कुल। अचानक से काकरो वीडियो ल देखत हन, कुछ गलत शब्द निकल जाथे मुँह ले, तो फिर बहुत बुरा फील होथे। चलथे ओकरो वीडियो ह, लेकिन मोर हिसाब से वो गलत हरे, गलत तरीका से आगे बढ़े से अच्छा एक साफ सुथरा एक कंटेंट देना चाहिए, अउ कंटिन्यू देना चाहिए। वही। मतलब ऐसे है कि अगर आप मन थोड़ा सा गलत रास्ता वाले वीडियो बनाहू, हालांकि ओमा जल्दी से ग्रो करथे या फिर ज़्यादा व्यू आथे, पर ओला सबके साथ देखना और लंबा समय तक वो चीज ला देखना उचित नहीं रहे। तो ज़्यादा अच्छा है कि थोड़ा सा भले वो स्लो चलाए, पर वो स्लो वाले में बैठो, ज़्यादा फास्ट में कहीं जाके टकरा भी सकत है, ये कहना है भैया के। अच्छा, फैमिली सपोर्ट के मैं थोड़ा सा बात करत रहें। फैमिली सपोर्ट में, जैसे भैया बताइस हवय कि अगर मैं कोई दूसरा ला बुला के लेके आहूँ और वो फिर पता नहीं कब आही कि नहीं आही, समय दिही कि नहीं दिही, फिर ओकर बाद चार बार आही तो फिर अगले बार हो सकथे कि अपन रेट ला बढ़ा दिही या कुछ भी, ऐसे बहुत सारा परेशानी होते रही। तो ओखर वजह से शायद सोच के आप मन हा कि चलो ना, घर में अपन फैमिली है तो क्यों ना, फैमिली वाले जब पसंद करथे। व्लॉगिंग चैनल बहुत खूब सारा चलत हवय, जो मियाँ बीवी आजकल बहुत सारा बनाथे, घर में परिवार के साथ में बनाथे। हमन देखेन बेमेतरा के पास में देवांगन भैया है, हाँ, हाँ, हाँ। वो मन ह टेलर है और वो पूरा फैमिली के साथ में पूरा कुछ न कुछ करते रहिथे, कुछ खेल करते रहिथे, कुछ नवा नवा चीज लेके आते रहिथे। तो वही एक मिश्रण है आर मास्टर भैया के साथ में कि ओमे माता जी भी है, मिसेज भी है और खुद है और बीच बीच में कोई दोस्त यार मन भी इंक्लूड हो जाथे। हाँ। तो आर मास्टर भैया, अउ का कुछ कहना चाहत हव दर्शक मन बर? अभी तो आगे में अभी घर देखबो आपके नया वाला। बिल्कुल, मैं यही कहना चाहता हूँ, जैसे आप मन आशीर्वाद बनाए रहे हो, वैसे ही हमेशा बनाए रहू। आप मन के अगर आशीर्वाद ऐसे बने रही, तो हमेशा मैं हा आप मन ला हंसाए के, गुदगुदाए के कोशिश करते रहूँ। आप जितना अच्छा हो सके, आप मन ला कंटेंट दे के कोशिश करहूँ। और साथ ही साथ भैया के तको, आप मन जैसे मोला आशीर्वाद देवत हव, बिल्कुल भैया ल तको सपोर्ट करव, वीडियो सब जगह शेयर करव। वाकई में वीडियो लाइक नहीं करव आप मन, तो वीडियो ल पहली लाइक कर दे करव। लाइक करे से हमर मन के थोड़ा से अउ उत्साह बढ़थे कि हाँ, अतना पसंद करे हे। बिल्कुल। तो बिल्कुल आप मन लाइक करे करव और नवा देखइया मन चैनल सब्सक्राइब करव, काबर कि ऐसे वीडियो बिल्कुल आप मन ला देखे ला मिलही। बाकी बस आप मन के आशीर्वाद सदा मिलत रहाय। और नवा वीडियो अभी कौन सा आने वाला है? नया वीडियो अभी प्लानिंग तो नहीं है, लेकिन बाकी एक बढ़िया से एक ठो सोचे हूँ, कुछ कर्जा के ऊपर। वाकई में जब आदमी का कर्जा लेके बाद जो करथे ना, वो बिल्कुल आप मन वाकिफ हव, वो चीज़ ला दिखाए के कोशिश करे मैं। जी, जी। और अक्सर दोस्त यार मन ज़्यादा होथे हैं। जो लेके बहुत कहानी रहिथे ओकर, हाँ, हाँ, बहुत पीछे में, वो वीडियो के माध्यम से बिल्कुल, तो वो मन ला आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ, ओकर बीच में आप मन ला हंसाए के, गुदगुदाए के, वो एक सही चीज बताए के कोशिश करहूँ। बिल्कुल। ऐसे प्लानिंग हवय और थोड़ा सा टाइम लगही ओकर लिए। बिल्कुल। तो संगवारी हो, आप मन सोचत होही कि आर मास्टर भैया से बस बात होए है करके, आज फैमिली से पूरा बात करबो हमन। तो अब हमन माता जी से बात करबो। मैं बहुत खिसियाए हूँ वीडियो में, दिन भर मोबाइल में लगे रहिथस, चक्कर रे, का वीडियो सीडियो बनाथस। अच्छा, सबसे पहली जब वो सबसे पहली शुरू करिस त, हाँ, हाँ, हाँ। त खिसियावा मोर बेटा ला, तोर बाबू काहीं नहीं करस, काम धाम कुछु नहीं करस, हाँ। तोर बाबू की स्थिति ते ठीक नहीं बेटा, लोका मार दे त, त काम बुता करते गोलू। ये वीडियो उडियो चक्कर म का रहिथस गा, का मोबाइल ल हुदरत रहिथस किथे। किथे देखबे दाई, धीरे धीरे मैं ह इसने बनाते रह, मोर साथ दुहू ना, त मैं आगे बढ़ जाहूँ कि त मोर बेटा तुहर दया से आगे बढ़िस बेटा। पब्लिक मन मोर बेटा ल खुश करिन, खुश रखत हे, हाँ, अब बहुत आशीर्वाद देवत हे। हाँ। त यही चाहत रहे मोर बेटा खुशी देखे बर।